तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखो भैया, और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम दिल के झकझोर देवे वाला सैड सॉन्ग। एकदम नया कंपोजिशन मीटर बाटे और एकदम ज़बरदस्त मीटर लिखले बानी गाना के। बस रुआ बढ़िया तरीका से गायकी कर देता नया म्यूजिक बनवा के, तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गायक बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी, एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल सॉन्ग मिल जाई व्हाट्सअप के जरिए। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और कहल चाह भैया कि चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और रुआ कोनो प्रकार के मैटर लिखवा होगा, सैड सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे भोजपुरी में कोनो गाना, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। देखिए एगो लड़का एगो लड़की से प्रेम कैले बा, धोखा मिलल बा, का कहत हटे कि एगो रहे पगली दीवानी, ओकरे प्यार में पागल बानी, आ रहे सब काली अनोखा, जाने कैसे दिहलस धोखा। एगो रहे पगली दीवानी, ओकरे प्यार में पागल बानी, रहे सब काली अनोखा, जाने कैसे दिहलस धोखा। अब तो भरोसा नइखे केहू के प्यार पर, अब तो भरोसा नइखे केहू के प्यार पर, खड़ा बानी आज हम तो मौत के कगार पर, खड़ा बानी आज हम तो मौत के कगार पर। एगो रहे पगली दीवानी, ओकरे प्यार में पागल बानी, रहे सब काले अनोखा, जाने कैसे दिहलस धोखा। अब तो भरोसा नइखे केहू के प्यार पर, खड़ा बानी आज हम तो मौत के कगार पर, खड़ा बानी आज हम तो मौत के कगार पर। बस बढ़िया तरीका से गा देता नया म्यूजिक बनवा के, तो गाना 100% वायरल हुई भैया। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमारे व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके, चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करम, कमेंट करम, और चैनल पर अगर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।